ਨਾਨਕ ਕਿਛ ਕਰਮ ਨ ਜਾਣਾ, ਸਾਰ ਨ ਜਾਣਾ ਤੇਰੀ। ਸਭ ਤੇ ਵੱਡਾ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਨਾਨਕ, ਜਿਨ ਕਲ ਰਾਖੀ ਮੇਰੀ। ਸੋਰਠ ਮਹਿਲਾ ਪੰਜਵਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮੇਰੇ ਸਦਾਈ। ਸੋਈ ਕਰਾਏ ਸੋਈ ਕਰਾਏ ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੇ। ਮੋ ਸਿਆਣਪਾ ਕਛੂ ਨ ਆਵੇ। ਹਮ ਬਾਰਕ ਤੋ ਸ਼ਰਨਾਈ, ਹਮ ਬਾਰਕ ਤੋ ਸ਼ਰਨਾਈ। ਪ੍ਰਭੂ ਆਪੇ ਪੈਜ ਰਖਾਈ। ਮੇਰਾ ਮਾਤ ਪਿਤਾ ਹਰਿ ਰਾਇਆ, ਕਰ ਕਿਰਪਾ ਪ੍ਰਤਪਾਲਣ ਲਾਗਾ, ਕਰੀ ਤੇਰਾ ਕਰਾਇਆ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਾਮ ਜੀ। ਅਜੰਤ ਤੇਰੇ ਦਾਰੇ, ਪ੍ਰਭ ਡੋਰੀ ਹਾਥ ਤੁਮਾਰੇ, ਪ੍ਰਭ ਡੋਰੀ ਹਾਥ ਤੁਮਾਰੇ। ਜੋ ਕਰਾਵੇ ਸੋ ਕਰਨਾ, ਨਾਨਕ ਦਾਸ ਤੇਰੀ ਸ਼ਰਣਾ, ਨਾਨਕ ਦਾਸ ਤੇਰੀ ਸ਼ਰਣਾ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਂਝਾ ਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਅੱਜ ਬਾਣੀ ਆਏ ਪੰਜੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ, ਸੋਈ ਕਰਾਏ ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੇ। ਦਾਤਾਰ, ਅਜ ਅਰਦਾਸ ਚਰਨਨ ਮੇਂ ਉਹੀ ਕਰਾਏ ਦਾਤਾਰ ਜੋ ਕੋ ਤੁਹਾਕੇ ਪਸੰਦ ਹੁਜੇ। ਸੋਈ ਕਰਾਏ ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੇ, ਜੇਕੋ ਤੋਕੇ ਭਾਏ, ਜੇਕੋ ਤੋਕੇ ਪਸੰਦ ਹੁਜੇ, ਮੁੰहिंजे ਜੀਵਨ ਸਾਂ ਦਾਤਾਰ ਉਹੀ ਕਾਰਜ ਕਰੇ। ਮਾਂ पंहिंजे स्वार्थ वास्ते अनेक मनोकामना तुंहिंजे साम्हूं ज़रूरु रखां थो, लेकिन जंहिंमें मुंहिंजो भलो हुजे दातार, जंहिंमें मूंखे अॻिते सफलता मिले, उहो ई तूं कजांइ जेको तोखे वणे। मो सियाणप कछु न, मूं में काई बि सियाणप कान्हे। मां मतिलब जे आधार ते तुंहिंजे दर ते अपेक्षा रखी आहे, लेकिन तूं सर्व व्यापक आहे। मुंहिंजे अंत वेले श्वासनि ताणी तोखे ख़बर आहे की मुंहिंजे जीवन सां छा थियणो आहे, तोखे सभु की ख़बर आहे। हिन करे दातार, जेको तोखे सुहिणो वणे दाता, तूं उहो ई कर। हम बारक तो शरणाई, मां बालक रूपी दातार तुंहिंजी शरण में। प्रभु आपे पैज रखाई। हिन महिल तोड़ दातार तूं ई पैज रखी आहे, अॻिते बि दातार तूं ई पैज रखंदे। मेरा मात पिता हलाया, मात पिता खां पोइ दाता पोइ तुंहिंजो ई रूप ॾिठो आहे। कर किरपा प्रतिपालण लागा, करी तेरा कराया। किरपा बख़्शो, प्रतिपालण बणिजो दाता, रोही कार करायो जो तव्हांखे वणे। रहो जी जंत तेरे धारे, जीअं गाड़ी जंत उदाणी दाता सभु तुंहिंजे वस में आहिनि, कोई बि तोखां ॿाहिरि कोन्हे। प्रभु डोरी हाथ तुम्हारे, सभिनी जी डोरी दाता तव्हांजे हथ में आहे, कोई बि तव्हां खां परे कोन्हे। कोई केतिरी बि साणप करे, चतुराई करे, चालाकी करे, लेकिन थींदो उहो ई दाता जेको तव्हांखे पसंदि हूंदो, जेको तव्हांजे रज़ा में हूंदो। जो करावे सो करना, नानक दास तेरी शरणा। पर दातार, मूंखे इहो विश्वास आहे की मुंहिंजो कॾहिं बि अहित न थियो आहे तुंहिंजी अरदास सां, हमेशा मुंहिंजो कार्य मुंहिंजे हित में ई थियो आहे। अरदास दातार, अॻिते बि मुंहिंजो कार्य दातार हित में ई थिए ऐं हर कार्य में भलो रहे दाता। बोल गुरु नानक देव की, साच दरबार साहिब की।